उधो जाके श्याम सुंदर के प्रणाम कही हो कि निंदिया उनके खातिर भइल बा हराम कही हो कि निंदिया उनके खातिर भइल बा हराम कही हो उधो जाके श्याम सुंदर के प्रणाम कही हो उधो जाके श्याम सुंदर के प्रणाम कही हो कि निंदिया उनके खातिर भइल बा हराम कही हो कि निंदिया उनके खातिर भइल बा हराम कही हो। बैठल बारे किसन कन्हैया हमारी मनवा माही लाख करीले कोशिश लेकिन दिल से निकले नहीं। बैठल बारे किसन कन्हैया हमारी मनवा माही लाख करीले कोशिश लेकिन दिल से निकले नहीं। हो उनका खातिर हम भइनी बदनाम कही हम उनका खातिर हम भइनी बदनाम कही हम कि निंदिया उनके खातिर भइल बा हराम कही हम कि निंदिया उनके खातिर भइल बा हराम कही हम। वाह वाह क्या बात है। छोड़ी के जा एक रहेता काहे प्रीत लगावाला लगावाला कुबड़ी संगे हमरा के बिसरावाला हो छोड़ी के जाए के रहे तो काहे प्रीत लगवला हमरा के छोड़ी के काहे कुबड़ी संग तू रहला। तोहरा याद में हमरो सूखल जाता चाम कही तोहरा याद में हमरो सूखल जाता चाम कही कि निंदिया उनके खातिर भइल बा हराम कही कि निंदिया उनके खातिर भइल बा हराम कही। अगर आप सब कमेंट अच्छा करते हैं तो मेरे राकेश बाबा का मन जो है बहुत अच्छा करता है कि मैं भी एक बहुत अच्छा कलाकार बनूं, है ना। तो आशा कर रहा हूँ कि ये जो वीडियो आप सब देखें बहुत अच्छा लगा होगा। चलिए नेक्स्ट वीडियो मिलते हैं, तब तक के लिए गुड टेक केयर, बाय बाय, जय हिंद, जय।